ओहो गीता, खेल खत्म होगे ना, अब मोला पढ़न दे। मैं त तैं कोन अस? अउ यहाँ कैसे आ गेस? वो भी बिना पूछे? यहाँ आए बर तोर से पूछे ल पड़ही का? हाँ, मतलब कि तैं मोर रूम म कैसे आएस? मैं अपन बहिनी से मिले बर आए हूँ। का? मतलब मैं तोर बहिनी हूँ? नहीं, मैं ऐसी गलती कैसे कर सकता हूँ? का मतलब? अतेक सुघर टूरी ला अपन बहिनी कोन बनाही यार? तोर कहे के मतलब? मतलब तारीफ, तारीफ करत हूँ। अरे तारीफ का करंव ओखर जेन ह तोला बनाइस, अतेक सुघर मिट्टी जाने कहाँ ले लाइस? दिल्लगी करत हस के ताना मारत हस? ताना मारत हूँ। का? हाँ, मतलब दिल्लगी करत हूँ। का? मतलब तारीफ करत हूँ। का? हाँ। अरे रुको, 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 बस करो। करण भैया, तैं कब आए? अरे मैं त अभीच आएंव बहिनी, फेर ये कोन हे? करण भैया, ये मोर सहेली हे रूपा। रूपा, ये मोर भैया करण। ठीक हे, ठीक हे। गीता, तैं बात कर, मैं आवत हूँ। भैया, का होगे? अरे बहिनी, तेहा कतेक दुबरा गेस। देख, मैं तोर बर का का लाने हूँ। ये देख, केरा, सेब, संतरा। वैसे तोर ये सहेली जेन हे ना, ये एकदम फटाका हे, फटाका। आते साथ मोरे ऊपर फूट गे रहिस हे। ये थोरकिन खिसके हुए हे का? भैया, रूपा बहुत अच्छी लड़की हे, वो तोला देख के डर्रा गे रहिस हे। ये हा डर्रा गे रहिस हे? अरे वो तो मोला डरवा दे रहिस हे। हाँ, वैसे ना, ओखर से मिलके बने लगिस हे। तैं ना। हाँ? गीता, ए गीता। का होगे रूपा, काबर अतिक चिल्लात हस? देख ना, मोर गाड़ी हा स्टार्ट नहीं होवत हे, अउ आज कॉलेज ले सर्टिफिकेट लाना भी जरूरी हे। कैसे करों समझ नहीं आत हे। तैं ह रुक जा, मोला कुछ सोचन दे। हाँ, तोर काम हो जही। कैसे? मोर भैया तोर काम कर दिही। का? अरे मोर मतलब हे कि मोर भैया तोला कॉलेज तक छोड़ दिही। कहीं तोर भैया बुरा तो नहीं मानही ना? मोर भैया, मैं जैसने बोलूं वैसने करथे। तैं एक कनिक रुक। अच्छा। हेलो भैया। हाँ गीता। मोर सहेली के ना गाड़ी खराब होगे हे। सहेली के? तैं एक कन ओला कॉलेज तक छोड़ देबे का? हमन हॉस्टल में हन। अवश्य। अउ सुन, जल्दी आ। मौका मिल गे रे। भैया, अतेक जल्दी? तैं? अब वो काहे ना गीता के काल करे सो आज कर, आज करे सो अब। अउ जल्दी जल्दी नहीं करहूँ त लड़की पटाहूँ कब? का कहेस? अब मोर मुंह का देखत हस? चल, तोला कॉलेज तक छोड़ देता हूँ। चल, चल। अरे, ठीक चल, हे बैठ। गीता, बाय। ठीक हे। बैठ जा। अरे, एला अइसे रख, नहीं त रायपुर के ट्रैफिक पुलिस वाला चालान कर दिही। चुमन दे, चुमन दे, चुमन दे, तोरे गाल खिया जाही का वो, एक चुम, अरे, अरे, माँ, अरे, अरे। माँ, ये, माँ, देवस नहीं। आए, ये तो का होगे? चल ना। अब, बस 2 मिनट, 2 मिनट। ओहो, टाइम होवत हे। 2 मिनट। हे भगवान। ओहो, जल्दी चल ना, लेट होवत हे। अरे, कहाँ, कहाँ गए कर साथ? अरे, का होइस? मैं जात हूँ। 2 मिनट रुक जा, मैं तोला छोड़ देता हूँ। कामा छोड़बे? ए खटारा मा? एकर ले अच्छा हे कि मैं पैदल ही चले जाऊँ। पारो! जुगाड़ू! जुगाड़ू! पारो! जुगाड़ू! पारो! जुगाड़ू! पारो, जब मैं तोला देखथों ना, तो मोर कांटा फड़फड़, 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 फड़फड़ करथे वो। कांटा? अरे, मोर मतलब, मोर दिल के कांटा पगली। अच्छा। तोला देखे बर मोर दिल बिन पेंदी के लोटा कस कभी ये डहर, कभी वो डहर, कभी वो डहर, कभी ये डहर होवत रहिथे वो। सच जुगाड़ू, तैं मोर ले अतेक मया करथस? हाँ। त मोर ले बिहाव काबर नइ करस? अरे, कोन कमबख्त तोर ले बिहाव करना नइ चाहे पारो? पारो, मोर बस चलतिस ना, त मैं अभीच तोर ले शादी करतेंव अउ यही मैं तोर ले सुहागरात मना लेतेंव। त फिर देरी काय के हे? अरे, ये जो मोर दाई हे ना, मोर माँ, मोर मम्मी, वो कहिथे, "पहले नौकरी, बाद में छोकरी।" त फिर तैं का बोलथस? मैं? अरे, मैं कहिथों, पहले छोकरी, बाद म नौकरी, अरे भाड़ म जा डोकरी। हाय रे मोर राहेर दार, तैं कतेक अच्छा बोलथस। हाय रे मोर चना दाल। हाय रे मोर इडली। हाय रे मोर चटनी, कब बनबे मोर पत्नी? आ, आ मोर गले लग जा। मोर पारो। पारो, पारो। जुगाड़ू। पारो। ए जुगाड़ू। पारो। जुगाड़ू। हाँ। ए पारो कोन हे रे? पारो? वो सपना वाली पारो? का दाई, बड़ मुश्किल ले सपना म एक ठिन टूरी पटाए रहे हूँ। मोर प्रेम के गाड़ी हिचकोले खा खा के, खा खा के, खा खा के आगू बढ़त रिसे कि ते ललिता पावर कस आके मोर प्रेम के गाड़ी ला पंचर कर देस। तैं कब सुधरबे रे जुगाड़ू? अउ तोर सिर ले टूरी के भूत ह कब उतरही? कतेक समझाएं बेटा, पहिली नौकरी खोज ले, ओकर पाछू तोर बिहाव करहूं केहेंव। जा, नौकरी खोज के आ। दाई, ते तो अइसे कहत हस कि नौकरी ह रद्दा म पड़े हे, मैं जाहूं अउ टप्प ले पकड़ के ले आहूं अउ बोलहूं कि दाई नौकरी मिल गे। अतेक आसान नइ हे दाई नौकरी मिलना। साले नौकरी खोजे बर जाओ त साले मन कहिथे, तोर नाम का हे? मैं कहिथंव कि मोर नाम जुगाड़ू हे, त साले मन कहिथे, तोर नाम ले करप्शन के बू आथे, पहिली नाम ला बदल के आ। बंद कर तोर नौटंकी ला, जा पहिली ते नौकरी खोज के आ। आज ते कहूं नौकरी खोज के नइ आएच, त तोर दुन्नो ठन गोड़ ला टोर के लंगड़ा बइठा दूहूं। मम्मी, ते जब देखो तब ते मोर गोड़ के पाछू काबर पड़े रहिथस वो? हैं? ये अतेक असन दौलत ला मोर ददा ह मोर बर छोड़ के गे हे। का? अतेक असन दौलत? बल्कि तोर असन मुसीबत ला मोर गोदी में छोड़ के भाग गे हे रोगहा। ए दाई, ते मोर ददा ला गाली झन दे। एक बार मोर ददा ला मिल जान दे, फिर तोर जइसे दाई मन के ना लाइन लगा दूं, लाइन। लाइन लगा देबे रोगहा। मोर बस सौत लाबे रोगहा। तेहा सौत लाबे। इही दिन बर तोला पाल पोस के बड़े करे रहेंव। जा, काम खोज के आ। मारत काबर हस वो? जावत हों ना। दाई। का होगे रे? तोरे कस स्नो पाउडर लगा लों का वो? तेहा क्रीम पाउडर लगा के नौकरी खोजे बर जाथस, ते टूरी मन ला पटाए बर जाथस रे? वइसने समझ ले ना। कुछु नहीं, कुछु नहीं दाई, कुछु नहीं। रूपा, अभी तक तोर नहाना नहीं होय का? मोला जाना हे, लेट होत हे।